ठंड के दिन म देखत हो, जहाँ आदमी ह दू ठन, तीन ठन कंबल ओढ़ के सुते, तहाँ गरीब परिवार ह असने रोड म आ गे हे। अउ जेन विधायक मन ला हमन ह अपन उम्मीदवार मानथन, जेन विधायक के पास अपन आवाज ला लेथन, तिही विधायक मन ह चुप्पे मिटका दे हे, पार्षद चुप्पे मिटका दे हे। आए रहेन त घर टूट गे, इसे कहत रहे हो, अपन घर आप ला डायरेक्ट बिहारी आदमी आके बुलडोजर चलवा दिस, है ना? आप मन बेघर हो गे हो, रोड म अभी दिन गुजारत हो। अब आगे आप मन का करत हो? आए बहनी, हम पार्षद में भी गए तो हमला पार्षद ऐसी मुंह देख के टेढ़ा कर दिस। और जो जयंती भाई पटेल है, वो तो बेचारा बल्कि अच्छा ही बोलिस हे कि चलो कैसे भी होए, वो बोलिस हे कि मैं 2 महीने, वो पहली वो पार्षद रहिस हे। अच्छा। हाँ। जो पूर्व पार्षद रहिस हे। हाँ, वो बहुत अच्छा रहिस हे। अभी के पार्षद कौन है? अभी के पार्षद महेंद्र कोरियार है। हाँ, वो पार्षद के का कहना है? वो पार्षद के कहना है, ये केस का मामला है, इसमें मैं कुछ नहीं कर सकता। तो हमन बोले ना, तो पार्षद काबर बनाएन? हाँ। वो मैं कुछ नहीं कर सका बोल के, फिर ओकर बाद में मुंह ऐसे टेढ़ा करिस, वो जवाबे नहीं दिस। मोबाइल चला के मोबाइल कर ले। हाँ। अभी जेन जमीन ला तोड़े हे, ते ह का करत हे, का प्रतिक्रिया हे? वो ह आके देखत हे, का बोलत हे? आके देखत हे, घूम के ओकर लइका मन, मतलब जो भी ओकर बाल बच्चा है, जो भी है, सुबह शाम कोई टिफिन भूल गेन तो कोई अउ कुछ भूल गेन बोल बोल के बहाना लगा लगा के आवत हे। हाँ। अउ आज तो आइस हे, दो झन यहाँ आइस ठेकेदार, हाँ। अउ ठेकेदार ला बोलथे कि हमन ला बाउंड्री घेरे बर ठेका दे हे, ये का मैटर है, तो पहले हमन आके बात कर लेतन बोल के, तो हमन करन बात करे बर आएन बोलिस हे। हमन बोलेन हमन बनान नहीं दन, ना हम बाउंड्री घेरन दन, ना तोला कुछ बनान नहीं दन। हमन ला यही मतलब दंगादासी हो जाही अगर ते घेरबे। अउ बोलथे ठेकेदार का बोलथे कि बाउंड्री घेर करके सामान अंदर रख लो। हम चुतिया दिखथन, ओला बाउंड्री घेरन देबन अउ हमर सामान ला रखन देबन, वैसन वाले हमर घर ला काबर तोड़िस हे? हमर घर ला मत तोड़ दिस। हम भाई ते बाउंड्री घेर के ते हमला देबे, त ते हमर घर ला काबर तोड़े? ठेकेदार के कहना रहिस कि बाउंड्री घेर के आप ला देहूंगा। हाँ। अच्छा। त तुमन सामान रख लू। मेरा भी सामान अंदर रख लू। हाँ। अच्छा, अच्छा। तो हमन चुतिया दिखथन, ओला बाउंड्री घेरन देबो। हाँ। हमर घर ला, ओतके बर घर ला ते तोड़े, हम एक एक रुपया, एक एक रुपया जमा जमा के हम बनाएन, घर ला ते तोड़े, अउ तोला बाउंड्री घेर के हम रहन रहिबो ना। हमन चुतिया दिखथन का? अभी टूटे के बाद मा का आप मन अउ थाना गे रहे हो? थाना जाते, ये देखो कहाँ है? ये दे, थाना जाते, सुनाई नहीं होवत हे। बिना मतलब के लाइट ला काटिस हे, वहाँ जाके कंप्लेन करिस हे, तो थाना जाके कंप्लेन करो बोलत हे, तो थाना वाला बोलत हे, तुम गुंडागर्दी लिखाए हो। ये गुंडागर्दी है? वो आके गुंडागर्दी तो करत हे ना वहाँ। तो हम कैसे नहीं लिखाएंगे? थाना वाला के कहना है कि तुमन गुंडागर्दी करत हो, घर तुम्हार टूटे हे, तुही मन गुंडागर्दी। और थाना वाले मन का बोलत हे, कोई पागल आदमी काटे हे। परशुराम, 13 नंबर वार्ड, हाँ, ठीक है? हाँ। मेरा मीटर कट गया था, तो मीटर लेके जमा किया। मीटर वाला बोले कि थाना में एक कंप्लेंट दे। जब वो इसको लिखा के लेके गया कंप्लेंट, उससे 300 रुपया ले लिया। बोलता है, इसमें गुंडागर्दी लिखा है, इसको कटा की और जा मीटर लगाऊंगा बोली कि लेके लाएगा तो इसमें हम लोग साइन करेंगे। और साइन किए थे, 300 रुपया ले गया, साइन को काट दिया। देखो, मैं दिखा रहा हूँ। आपसे 300 रुपया थानेदार ले लिए? ले लिए और ये साइन को काट दिए। हाँ, बोलते जा इसमें लिखना, मीटर लगाऊंगा, कोई पागल एक ठो काट दिया, ऐसे एप्लीकेशन लिखना और हम तुझे तेरा को साइन करके देंगे। थानेदार के नाम जाना मैं बोला, मेरा कागज दे दो, मैं जा रहा हूँ। थानेदार के नाम पता है आप लोगों को? नहीं, वो मैं पहचानूंगा, नाम थोड़ा सा नहीं मालूम है, लेकिन मैं थाना में जाऊंगा, पहचान जाऊंगा। कौन सा थाना? देवेंद्र नगर थाना।